ಸನ್ಯಾಸಯೋಗ ಇದಹ್ರಂ ಗಗನಂ ವಿಶೋಕಸ್ತಸ್ಮಿನ್ಯದಂತಸ್ತದುಪಾಸಿತವ್ಯಂ ಯೋ ವೇದಾದೋ ಸ್ವರಃ ಪ್ರೋಕ್ತೋ ವೇದಾಂತೆ ಚ ಪ್ರತಿಷ್ಠಿತಃ ತಸ್ಯ ಪ್ರಕೃತಿಲೀನಸ್ಯ ಯಃ ಪರಸ್ಯ ಮಹೇಶ್ವರಃ ಸರ್ವಾಭ್ಯೋ ದೇವತಾಭ್ಯೋ ಗುರುಪಾದುಕಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ನಮೋಸ್ತುತಾಯ ಸಹಸ್ರಮೂರ್ತಯೇ ಬ್ರಹ್ಮ ಗುರು ಹರಿ ಗುರು ಹರ ಗುರು ಬ್ರಹ್ಮ ಗುರುವೇ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ. ಗುರು ಹರಿ ಗುರು ಹರ ಗುರು ಬ್ರಹ್ಮ ಗುರವೇ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ. ಗುರು ಹರಿ ಗುರು ಹರ ಗುರು ಬ್ರಹ್ಮ ಗುರುವೇ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ. ಗುರು ಹರಿ ಗುರು ಹರ ಗುರು ಬ್ರಹ್ಮ ಗುರುವೇ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ. ಗುರು ಹರಿ ಗುರು ಹರ ಗುರು ಬ್ರಹ್ಮ ಗುರುವೇ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ. ಗುರು ಹರಿ ಗುರು ಹರ ಗುರು ಬ್ರಹ್ಮ ಗುರುವೇ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ. ಗುರು ಹರಿ ಗುರು ಹರ ಗುರು ಬ್ರಹ್ಮ ಗುರುವೇ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ. अपसर्पन्तो ये भूता संस्थिताः ये भूता विघ्नकर्ताः सर्वेषां विरोधेन मां देवी पवित्रं कुरुजासनम् प्रवस्त्या परब्रह्मर्षिः. नमाक्षतां गृहीत्वा प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे दण्डकारण्ये गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवाहनस्थे भूतावतारे रामक्षेत्रे वर्तमाने व्यवहारिके चान्द्रमानेन प्रभवादि षष्टिसंवत्सराणां मध्ये संवत्सरे उत्तरायणे ज्येष्ठमासे कृष्णपक्षे सप्तम्यां भार्गवासयुक्तायां शुभनक्षत्रायां शुभप्रकाशभगणायां गुणाविशेषणाविशिष्टायां शुभतिथौ श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं श्रीवत्सवोत्सवस्य नक्षत्र शुक्लाषाढ़ आनन्दशर्मणः ममान्तायाः शतविशानक्षत्रे कुम्भराशोजातायाः पद्मावती नाम्न्याः कुमार्याः अंबिकानाम्याः सह कुटुम्बस्य तदनन्तर यजमानस्य पुनर्वसु ज्येष्ठभारतस्य आर्द्रानक्षत्रे पुनर्वसुनक्षत्रे धनुराशोजातस्य दक्षिणामूर्ति शर्मणः मूलानक्षत्रे धनुराशोजातायाः श्यामानाम्याः सह कुटुम्बस्य अंगिरसोत्तमस्य सचिन भट्ट शर्मणः भवानी रघुवीर समर्थनामधेयस्य
नक्षत्रेण चित्तानक्षत्रे तुलाराशिजातस्य श्रवणनक्षत्रे मकरराशिजातस्य श्रीधरसमर्थनामधेयस्य जनन्यमानस्य जनन्याः चित्तानक्षत्राशिजातायाः भाग्यानाम्याः सह कुटुम्बस्य यजमानस्य महेश शर्मणः धर्मनक्षत्रजातस्य सन्तोषीनाम्याः प्रणीतानाम्याः सह कुटुम्बस्य मेघानाम्याः धर्मार्थकामोक्षचतुर्विधफलप्रजात्वसिद्धर्थं विशेषेण सद्गुरुचरणारविन्दयोः निष्कपटभक्तिसाम्राज्यसौभाग्यप्राप्त्यर्थं सद्गुरुप्रसादेन असद्वृत्तिनिवृत्त्यर्थं सद्वृत्त्युद्बोधनार्थं चिन्तितं नवरथावाप्त्यर्थं सद्गुरुशङ्करलिङ्गः भगवतो परमहंसयतीश्वर प्रीत्यर्थं पंचामृत अभिषेक सहिताय एकवारुकाभिषेक पूर्वोत्थायावच्छते ध्यानावाहनादि षोडशोपचार पूजां करिष्ये तरंग कलशाराधनं करिष्ये कलशं गन्धाक्षरैरभ्यर्च्य ओम कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रः मूले चक्रस्थितो ब्रह्मा मध्ये महात्मा क्षोधसागराश्रये सप्तद्वीपा वसुन्धरा वेदो धर्मणः अंगैश्च सहिताः सर्वे आत्मानं प्रोक्ष्य एषं विसृज्य आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपतिस्मरणं करिष्ये ಹೂ ಅಕ್ಷರ ತಗೊಂಡು ಗಣಪತಿಯನ್ನು ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದು. ಓಂ ಗಣಪತಿಂ ಹವಾಮಹೇ ಕವಿಂ ಕವೀನಾಮುಪಮಶ್ರವಸ್ತಮಂ ಜ್ಯೇಷ್ಠರಾಜಂ ಬ್ರಹ್ಮಣಾಂ ಬ್ರಹ್ಮಣಸ್ಪದಾನ ಶೃಣ್ವನ್ನೋತಿಭಿಸ್ಸೀದ ಸಾದರಂ ನಿರ್ವಿಘ್ನಂ ಕುರು ಮೇ ದೇವ ಸರ್ವಕಾರ್ಯೇಷು ಸರ್ವದಾ. ಮಹಾಗಣಪತಯೇ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥಯಾಮಿ ನಮಸ್ಕಾರೋಮಿ ಅತ ಧ್ಯಾನಂ. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. भक्तमानसा हंसाय सच्चिदानन्द रूपिणे नमः. शंकरलिंगाय नमः. सद्गुरुमूर्तये ओम इदं विष्णुर्विचक्रमे त्रैधानिदते पदं ब्रह्मयज्ञानं मृदं पुरस्ताद् श्रीमतस्रुचो वै नमः. इदं विष्णुर्विचक्रमे विष्णुमाय तव्यसे विष्णुमहेश्वराः सद्गुरवे नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नसिंहासनं समर्पयामि पादयोः पद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि तपयामि स्नानं स्थामयो भुवस्तानमूर्जे ददातना महेरणाय देश्यसे लोकशिवमोदस्य तस्मारङ्गणावोय शिक्षयाय जिन्मथा आवो अग्निमे एळे पुरोहितं यज्ञस्य देवमूर्तिशम् वायवस्तो वायवस्तो देवोऽस्य
प्रार्थयतु श्रेष्ठतमाय कर्मणे मलापकर्षणस्नानं समर्पयामि ತಾತ ಅವ್ರು ನೋಡಿನೂ ಅಂತಾರೆ ಈಗ ಇವ್ರ ಥರ ಇರೋದು ನೋಡಿ ತಾತ ಅಂತ आप्यायस्वेत्रस्तोत्रस्तो गायत्री योगः ॐ गंधोदकेन स्नपयामि ನೀರು ತಗೊಂಡು ಅಕ್ಷತೆ ಹಾಕೊಳ್ಳಿ ಉಪಮಾಧಾಯೇಂದವೇ ಅವಿದೇವಾನ್ ಅಕ್ಷತೋದಕೇನ ಸ್ನಪಯಾಮಿ ಹೋ तोपां पुष्पं वेद पुष्पवान् जावान् पुष्पवान् भवति वां पुष्पं पुष्पवान् जावान् पुष्पवान् भवति ओदकेन स्नपयामि तुलसी वन्दने ओम इदं विष्णुर्विचक्रमे त्रेषादेवतं समूहोष्टास्यमासुरे गुरुचरणारविन्दाभ्यां नमः तुलस्योदकेन स्नपयामि रुद्राक्ष ఇట్లా శ్రీధర్ స్వామి ప్రసిద్ధది ఉంది రుద్రాక్ష రెండు కడు
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं वन्दनां मृत्योर्मुक्षीयमामृताम् रुद्राक्षोदकेन स्नपयामि रुद्राक्षोदकेन स्नपयामि परिमलपत्रपुष्पाणि नमस्ते रुद्रमध्यमोदोकर्षवे नमः नमस्ते स्तुतङ्गने बाहुभ्यां वदते नमः या करिशिश्वतमा शिवं बभूवते नमः शिवाशरव्याय तपदया नो रुद्रमणया या ते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिने तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्तादिशाकशीः यामिषं गिरिशन्तहस्ते विवर्षस्तवे शिवान्निर्कृतां गुरुमाहिपुंसे पुरुषं जगद शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदांसे यथा सर्वमिज्जगरेष्मकं सुमना असद अध्यवो जगदिवक्ता प्रथमो वैद्यो विषय अहेकश्च सर्वान् जन्मयन् सर्वाश्रयातु धान्यः असव्यस्ताम्रो अर्णवृष्टमङ्गलः हे चेमागं रुद्राभियो यक्षशिला सहस्रो वैशाखं भेदीमहे असव्यो वसर्पदिनीनग्रीवो विलोकिनः उतैनं गोपा अनुशुनरदशुनरहार्यः उतैनं विश्वा भूतानि सदृष्टोमृयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदृशे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः क्रमञ्च तन्वनस्तमभयोरात्ययोज्यां याश्रयहस्तैषवः पराता भगवो वप अवदत्य धनस्वगं सहस्राक्षशतेषु ते निषीर्यशल्यानामुखा शिवो नः सुमना भव इज्जन्दनः कवर्दिनो विशल्यो बाणवागुमुदा अनेशन्नश्रेषो आहुरस्य विशङ्गतिः ध्याते हेतिर्मेणुष्कमहस्ते बभूवते नमः अस्मान् विश्वदस्मयस्मै परिप्रजा नमस्ते अस्मायुधायानाथनाय दृष्टवे उभाभ्यां वदते नमो बाहुभ्यां तवदन्महे परिते धन्वनो हेतिरस्मान् ऋणत्व विश्वतः अहो यक्षुस्तवारे अस्मन्निदेहितम् शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे शेषान्ये दिशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनामतये नमो नमः स्वस्तिञ्जराय त्रिशीमतये पथीनामतये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिनेम्नानामतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानामतये नमो नमो भवस्य हेत्ये जगताम्बतये नमो नमो वृद्धाय तदाभिने क्षेत्राणामतये नमो नमः सूराय हन्त्याय वनानामतये नमो नमो रोहिताय स्वपतये वृक्षाणाम्पतये नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणामतये नमो नमः भुवन्तये वारिवस्फुटाय औषधीनामतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्नीनामतये नमो नमः कृत्समीताय धावते सत्नामतये नमः सहमानाय व्याधिन आव्याधिनीनामतये नमो नमः ककुकाय निषङ्गिने स्तेनानामतये नमो नमः विशुधिमते तस्कराणामतये नमो नमः पञ्चते परिपञ्चते साधूनामतये नमो नमः निचेरवे परिचरायारण्यानामतये नमो नमः सुराविभ्यो जुदागुं सव्यामुष्णदामतये नमो नमः शिवभ्यो नक्तञ्जरभ्यः प्रगन्धानामतये नमो नमः श्रीशने गिरिजनाय कुरुञ्जानामतये नमो नमः शिवभ्यो तन्मामिभ्यश्च वो नमो नमः आगन्मानेभ्यः प्रतिगदानेभ्यश्च वो नमो नमः आयुष्यभ्यो विषयभ्यश्च वो नमो नमः स्यभ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यो व्याकृभ्यश्च वो नमो नमः तिष्ठभ्यो दावभ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सदावदिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपदिभ्यश्च वो नमः
नमोऽभ्याभिनेभ्यो विद्यन्तेभ्यश्च वो नमो नमो गणाभ्यश्च गृह्णतेभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सवदिभ्यश्च वो नमो नमो गातेभ्यो गातवदिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लतेभ्यश्च वो नमो नमो रतिभ्यो रतेभ्यश्च वो नमो नमो रतेभ्यो रतपतिभ्यश्च वो नमो नमः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रभ्यश्च संग्रहेतृभ्यश्च वो नमो नमश्चक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः पुरालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः कुञ्जिष्ठेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः विष्णुभ्यो दन्वकृभ्यश्च वो नमो नमः गृहेभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यश्च वो नमः भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो वीरग्रीवाय च शिखरिगणाय च नमः कपर्दिने च व्यक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च श्रीविष्णाय च नमो मेढुष्टमाय च सुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे चातिराय च नमः शीघ्रियाय च शीघ्र्याय च नमः ऊर्ध्याय च स्वव्याय च नमः स्रोतस्याय च दीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च प्रकल्पाय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च नमः स्वरूप्याय च प्रजसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो उर्वर्याय च खल्याय च नमः क्लोक्याय च अवसान्याय च नमो पर्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशिषेणाय च सुरताय च नमः शूराय च विन्धरे च नमो वर्मिणे च वरोधिने च नमो विलिमिने च कवचे च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो अदृश्याय च प्रमयाय च नमो धूताय च प्रहिताय च नीचने देवते च नमः देख्ये विवेकाय दिने च नमः स्वायुधाय च सुमने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः काट्याय च दीप्याय च नमः सूर्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्त्याय च नमः कूप्याय च वट्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्युजाय च नमः ईद्र्याय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तुव्याय च वास्तुवाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो अनिरुद्धाय च निरुद्धाय च नमो हन्त्रे च हनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे च वयोभवे च शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवधराय च नमः देव्याय च पूर्याय च नमः पार्याय च भार्याय च नमः प्रकराय च उत्तराय च नमः आधार्याय च लाभ्याय च नमः शिष्याय च पेन्याय च नमः शिखत्याय च पराह्याय च नमः नित्याय च प्रकृत्याय च नमः शिलाय च क्षेणाय च नमः कवर्जने च पुरस्तये च नमः कोष्ट्याय च गृह्याय च नमः स्थल्प्याय च लेह्याय च नमः नाट्याय च परेष्ठाय च नमः हृदयाय च निवेष्ट्याय च नमः पागुं सव्याय च रस्याय च नमः शिष्याय च हरित्याय च नमः लोप्याय च गप्याय च नमः ऊर्ध्याय च सूर्याय च नमः पर्ण्याय च पर्णशद्याय च नमः बाणाय च विघ्नते च नमः आतिथते च प्रक्षिपते च नमो वक्तिरेभ्यो देवानागं हृदयेभ्यो नमो विक्षिणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमीवत्केभ्यः वापे अनन्तसुपने दरिद्रं नीललोहिता येषां पुरुषाणां येषां पशूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चनामवद याते रुद्रस्य सर्वशिवा विश्वाहवेशजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृडजीवसे इमागं रुद्राय तपसे कपने क्षयद्वीराय सुप्रभरामहे मतिम् यथा नश्यमसद्यपदे चतुष्पदे विश्वम्भष्टङ्ग्रामे अस्मिन्नातुरम् पुराणो रुद्रोतनोमयस्पदे क्षयद्वीराय नवसा विधेमते यच्छञ्चयोश्च मनुरायुधे पिता तदश्यामतवर्धर्प्रणीतौ मानो महान्तमतमानो अर्भगं मानमुक्षन्तमतमानमुक्षितम् मानो वदेष्पितरं मोदमातरं प्रियामानस्तनोर्वृतैषः मानस्तोकेतनये मान आयुष्मानो घोषमानो अश्वेश्वेषः वीरान् मानो रुद्रमार्गो वदेहविष्णुतो नमसा विधेमते
आराते गोग्नवधूर्षज्ञे क्षयधीराय सुम्नमस्मेते अस्तु रक्षा च नो अधिचदेव कृत्यतारकर्मयच्छद्विवरः चुहिष्ठरं गन्धसदं विवाणकुदण्डमी महत्त्वमुदनं वृणाचरेरुद्रस्वालोऽन्यन्ते अस्मन्यभवन्तु सेदाः परिणो रुद्रस्य हेतर्मणक्वरिवेशस्य धर्मजनायोः अवश्यगा भगवद्वेस्तोकायतनयाय मृतया वीडस्तमशिवतमशिवो नः सुमना भव परमेव च आयुधनिराय आचरत्यागं विप्रदागहि विकीर्तविलोचनमस्ये सुतभवः यास्ये सहस्रकं हेतयोऽन्यमसुन्नयोपदाः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः तासामीशानो भगवत्पराशे नामकाकृते सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिभूम्याः तेषागं सहस्रयोजने वधन्वाधन्मसे अस्मन्महत्यन्तमेऽन्तरिक्षे भवामि नीलग्रीवाः श्रीकण्ठाः नीलग्रीवाः श्रीकण्ठादिवगं रुद्रामुपश्रिताः ये वृक्षे सत्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासक्तवर्जिनः येनेषु विद्यन्ति वातेषु विभवजनः ये पथाम्बरक्षयैरपरायुज्यः ये तीर्थानि प्रचरन्ति स्थिरावन्तो निषङ्गिणः य एतावन्तश्चतुर्यागं षष्ठदिशो रुद्रावितस्थिरे तेषागं सहस्रयोजने वधन्वानि जन्मसे नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां येऽन्तरिक्षे ये जलीयेषामन्नं वातो वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचीर्दशदक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोद्वास्तेभ्यो नमस्ते नो मेयं तदेयं विश्वायश्चात्वेष्टितं भोजं मे ददामि यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेववन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नव्यो अप्सुजभो शलीषयो रुद्रो विश्वाभुवनावेश तस्मै रुद्राय नमो अस्तु नमस्ते सुगन्धायो विश्वस्य क्षेत्रेशस्य विश्वामहेसो मनसाय रुद्रन्नो विदेवमसुरन्दवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वेशयोऽयं शिवाभिमर्शनः एते सहस्रमैतं पाशा मृत्योमर्त्याय हन्तवे यज्ञस्य मायया सर्वानमयामहे पृथिवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि विशान्तकः तेनान्येनाप्यायस्व शिवो वर्धन्वाङ्गिरः नैर्वाचैभ्यागतम् वादश्च मे प्रसवश्च मे प्रेतश्च मे प्रसुतिश्च मे धीतिश्च मे सुतश्च मे सुरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुभश्च मे प्राणश्च मे पादश्च मे ज्ञानश्च मे सुच्च मे चित्तश्च मे आवेदश्च मे वाहश्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रश्च मे दक्षश्च मे बलश्च भोजश्च मे सहश्च महारिश्च मे जलाधमाहार मे तमोश्च मे शर्मश्च मे ब्रह्मश्च मे ज्ञानश्च मे सारश्च मे गुरुवंशश्च मे शरीराणि च मे ज्येष्ठश्च आदिवश्च मे मन्यश्च मे भावश्च मे मश्च मे अम्बश्च मे धीमा च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्मा च मे धाव्या च मे वृद्धं च मे वृद्धश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे जनं च मे विचश्च मे विचश्च मे लीलाश्च मे भूतश्च मे जातं च मे जनिष्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुखं च मे सुपदं च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे क्लुप्तं च मे क्लुप्तिश्च मे मदिश्च मे सुमदिश्च मे शञ्च मे मयश्च मे प्रियं च मे कामश्च मे कामश्च मे सोमरसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे चिन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतश्च मे विश्वं च मे सहश्च मे सुम्बिश्च मे ज्ञात्रं च मे सूश्च मे प्रसूश्च मे क्षीरं च मे लयश्च मरुदं च मे रुदं च मे यक्ष्मं च मे नामयश्च मे जीवागश्च मे दीर्घायुत्वं च मे नमित्तं च मे भयं च मे सुखं च मे शैलं च मे सुषा च मे सुधरं च मे ऊर्ज मे सुमृता च मे पयश्च मे रसश्च मे कृतश्च मे मृतश्च मे मिष्ठश्च मे सुवेदश्च मे वृषश्च मे रुष्टश्च मे चैत्रं च महोपेतिं च मे रेश्च मे रायश्च मे उत्तञ्च मे कृत्यश्च मे विभुच मे प्रभुच मे बहुच मे भूयश्च मे पूर्णं च मे पूर्णधनं च मे क्षितिश्च मे पूयवाश्च मे नञ्च मे श्च मे व्रीहयश्च मे निवाश्च मे माताश्च मे तिलाश्च मे बुद्धाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मुसलाश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामागाश्च मे लीवाराश्च मे
तस्माच्च मे मृत्तिकाच्च मे गिरिश्च मे पर्वताच्च मे चितराश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे शीतञ्च मे तवच्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च मे आपश्च मे विद्युतश्च मोषयश्च मे कृष्णवच्चञ्च मे ग्राम्याश्च आर्याश्च यज्ञेन कल्पन्ताञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे वसुश्च मे गदिश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे पूषा च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे विष्णुश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे पृष्ठा च मे इन्द्रश्च मे धाता च मे इन्द्रश्च मे स्थितौ च मे इन्द्रश्च मे शिरौ च मे इन्द्रश्च मे मरुदश्च मे इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथ्वी च मे इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च मे इन्द्रश्च मे यौ च मे इन्द्रश्च मे दिशश्च मे इन्द्रश्च मे मूर्धा च मे इन्द्रश्च मे प्रजापतिश्च मे इन्द्रश्च मे अगुंश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे दिवश्च मे इन्द्रश्यामश्च मे इन्द्रवायुवश्च मे वैश्वानरश्च मे पृथ्वीश्च मे शुक्रश्च मे देवश्च मे देवश्च मे यादीयाश्च मे रुद्राश्च मे विघ्नाख्याश्च मे इन्द्राश्च मे वैश्वदेवश्च मे अनुप्रियाश्च मे माहेन्द्रश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे भूषणश्च मे पात्नीवतश्च मे हार्योजनश्च मे इद्मश्च मे बृहश्च मे वेदिश्च मे दृष्टियाश्च मे चमसा मे चमसाश्च मे ज्ञावानश्च मे सुरश्च मे वरवाश्च मे दिशवणे च मे द्रोणकलशश्च मे वायुव्याञ्च मे भूतभृश्च आगमनीयश्च महाग्नेयश्च मे हविर्दाञ्च मे ग्रहश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे प्रजदाश्च मे अवभृतश्च मे सुधाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मे अग्रश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे सुमेधश्च मे पृथ्वीश्च मे बुद्धिश्च मे इंद्रिश्च मे ज्योतिश्च मे चक्रे अग्निहोत्रश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् वृक्षश्च मे कामश्च मे सोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मे व्रतश्च मे व्रतश्च मे अहोरात्र्योर्वृष्ट्या बृहद्रत्रे च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाश्च मे वृथाश्च मे त्रिवश्च मे देवीश्च मे दित्यवाच्च मे दित्योहीश्च मे पञ्चाभिश्च मे पञ्चाभीश्च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्साच्च मे तुर्याच्च मे तुर्योहीश्च मे वृष्टाच्च मे वृष्टोहीश्च उक्षाच्च मे वृषाच्च मे वृषभश्च मे वेहश्च मे नग्वाच्च मे धेनुश्च महायोगेन कल्पताम् यज्ञेन कल्पताम् उपासो यज्ञेन कल्पताम् ध्यानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् श्रोत्रं यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाक् यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एकादश मे त्रिशश्च मे पञ्चदश मे सप्तदश मे नवदश मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतुष्षष्ठ मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे चतुर्विंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुर्विंशतिश्च मे पंचविंशतिश्च मे द्वादशश्च प्रसवश्च कृतश्च सुवश्च मूर्धाश्च शेषियश्चान्त्यायनश्चान्त्यश्च भौवनश्च भुवनश्चाधिपतिश्च मनोर्यज्ञने बृहस्पतिरुक्तामदानि शकंसिषद्विश्वे देवासु तथा च पृथिवीमा कर्मायुंसे मधुवदिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुवदेन् देवेभ्यो वाचमुद्यासकं शुश्रूषेण्यात्मनश्ये शोभायै पितरो वदन्तु ओम शांति शांति शांतिः गातुं यज्ञपतये देवी स्वस्तिर्नः स्वस्तिर्माक्षेभ्यः पूर्वं जिताभिषेचनं शन्नो अस्तु द्विपदे चतुष्पदे ओम शांति शांति शांतिः सहस्राक्ष सहस्रपाद विश्वतो भूत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्कुलम् ऋषये वेदनं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् यदग्नेनातिरोहति जायानश्च पुरुषः विश्वाभूतानि विभागस्यामृतन्दिरे पुरुषः पादोऽस्येहा भवात् पुनः विष्णुव्यक्रामतशदानशले अभि तस्मात् विराड जायत विराजो अधिपुरुषः तस्मात् भूमिमतो पुरः पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता अस्याधिराज्यम् भीष्म युग्मः शरद्दविः
आस्यासन् परिदयः सप्तसमिदग्नाः देवायज्ञं तन्माताः धनुपुरुषं वशं नैयज्ञं परिदेशि प्रोक्षन्नां जातमग्रदः देवा अयसन्ता आद्यार्षयश्च ये तस्माद् सर्वहुतः संवृतं वृषराज्यं वृषोगस्तागश्चक्रे वायुव्याना आरण्यान् ग्राम्याश्रये तस्माद् सर्वहुतः सामानि जग्निरे चन्द्रागुंसि जग्निरे तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त एके चोपयादतः गावो हजग्निरे तस्माज्जातावयः यत्पुरुषं जगदधुरो कल्पयन् मुखं विवस्य को बाहु बाहुरो पादामुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः पूरो तदस्येद्वैश्यः पद्भ्यागं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षो सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणात् वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षं श्रीष्णोऽद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दृशश्रोत्रात् तथा लोकागम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन् यदास्ते दाता पुरस्ताद्यमुराजहार शक्रः प्रविद्वान् प्रदिशश्च तस्रः तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्भुतः सम्भूतः पृथिव्यैरसाश्च विश्वकर्मणः समवर्तदाति तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्ववाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसत्त्वात् तमेवं विद्वानमृतैर्भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिचान्ति योनिम् मरीचीनाम् पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्य आतपति यो देवानाम् पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये ऋचं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्तैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा ह्रीश्चते लक्ष्मीश्च पत्न्यो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टं मनिषाण अमं मनिषाण सर्वं मनिषाण तच्छय्योरावृणीमहे दातुं यज्ञाय दातुं यज्ञपतये दैवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगाद भेषजम् शन्नो अस्मद्विपदे शं चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः वेदसे सुनवामसो ममराति यतोरितः विवेदः सनः परिषदति दुर्गाणि विश्वा नावे वसन्धं दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले सुजुष्टाम् दुर्गां देवीगं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वं धारयानव्यो अस्मान् स्वस्ति विरति दुर्गाणि विश्वा पूश्च वृत्ते बहुलान पूर्वे भवातोकायनयायिषयोः विश्वानिनो धृतः जातवेदस्य सिंधुन्ननावाकुरिणाधिपतिः अग्ने अत्रिवन्मनसा गृणानो अस्माकं बोध्यमिता तनूनाम् प्रतराजितकं सहमानमुग्रमग्निगं भुवेम परमासदस्तात् अनः परिषदति दुर्गाणि विश्वाक्षामदेवो अतिदुरितात्यग्निः अद्वरेशनाज्जवोचालव्यश्रतक्षि स्वाञ्चाग्ने तनुवं पिप्रयस्व स्वभ्यञ्चतो भगवाय च स्वा वो विद्विष्टमयिषो निषिक्तं द्रवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नागस्य वृक्षमपि संवसानो वैष्णवीलोकधर्मादयन्ताम् विद्महे कन्याकुमारी
धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। अभिषिञ्जामि भोगस्वरोमित्यमृताभिषेको अस्तु। सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। स्थानानन्तरम् आचमनीयं समर्पयामि। हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां ऋतमद्यां हस्तिनादप्रबोधिनी श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषताम् कां सोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां त्वामिहोपह्वये श्रियम् चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसो द्विजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानुतपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मां देवसखः कीर्तिश्च विनाशः प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठा अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिरसमृद्धिं च सर्वानिर्णदमेग्रहात् गन्धद्वारां ददादर्शामि नित्यपुष्टां करीषणीम् ईश्वरीं सर्वभूतानां त्वामिहोपह्वये श्रियम् मनसः काममाकोतिं वाचः सत्यमशीमहे पशूनां रूपमन्नस्य मयि श्रेयतां यशः कर्तवेन सोमं विवतुरस्वः सोमं धनस्य सोमिनो मुख्यन्तु सोमिनी क्रोधो न च वात्सल्यो न लोभो न कामतिः भवन्त्यकृतपुण्यानां भक्तानां श्रीशोक्तं जपेत्सदा चन्द्राभां लक्ष्मीमेषाणां सूर्याभां श्रियमेश्वरीं चन्द्रसूर्याग्निसङ्घाजां श्रीमहालक्ष्मीमुपास्महे लक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्ना भव सर्वदा कुशो वाचोमुखां करैव हन्तीं कमलासनस्थां बालाष्टकोटिप्रतिभां सुनेत्रां वदेहवाद्यां जगदीश्वरीं देवीं माधवीं माधवः प्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यत्पल्लवां विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। क्षोभवानं महीयते धान्यं भूत्रयानं शतसंवत्सरं दीर्घमायुः। सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः।
शुद्धोदकस्नानं समर्पयामि सर्वभूतानां कामिनोपये श्रियं सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः दिव्यपरिमलगन्धाय आयने पुरायणे मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि परिगृह्यतां पुष्पमालिकां समर्पयामि पूजयामि लक्ष्मी रंगनाथकरुण्यपुत्राय नमः महादेव पादोन्मादाय नमः लक्ष्मी रंगनाथोपासकाय नमः विशेषोत्सवाय नमः भागवत व्याख्यानाय नमः काव्यालप्रियोदिने नमः शास्त्रीयाय नमः नामे नमः राघवधान्य प्रियाय नमः साधु सज्जन सेवा संप्रदाय नमः प्रौढ़ ब्रह्मानंदाय नमः कपट ब्रह्मवादिने नमः विद्यमार्ग प्रवर्तकाय नमः सदाचार संगीतवर्तिकाय नमः आध्यात्म परिवर्तन प्रियाय नमः श्री शेषाधर सत्गुरुपाद सेवकाय नमः श्री शंकर भवरग्रहवर्तिताय नमः नाम स्मरण तत्काय नमः प्रकटितात्मके से नमः नित्यसुप्ताय नमः हृदयगुंडे भेदिने नमः स्वप्रकाश स्वरूपाय नमः सर्वदेवात्मकाय नमः अमृतत्वाय सर्वशक्तियुक्ताय नमः सर्वशक्तिमिकाय युक्ताय नमः सर्वभाव समन्विताय नमः सर्वप्रमाण तुल्य सर्वांगाय नमः तुल्यानंदवर्तिताय नमः शापालग्रहशक्ताय नमः अखंडाध्यात्मबोधानताय नमः भक्तिदोगण तत्पराय नमः भक्तोगण तत्पराय नमः भक्तवृंदप्रेमताय नमः भक्तवत्सलाय नमः भक्तहुतापहारकाय नमः भक्तकार्यकल्पत्वाय नमः भक्ताभिमाने नमः लोकसंग्रहत्वाय नमः वेदवादरताय नमः वादिभयंकराय नमः द्वैतामृतोष्णे नमः द्वैताद्वैतविशिष्टाद्वैत समन्विताय नमः भक्त दुर्गाय संजयाय नमः जगन्नाथप्रदाय नमः जिज्ञास भक्तप्रियाय नमः तमहिमाय नमः परमानंदरूपाय नमः परम पुरुषोत्तमाय नमः परमात्मगौरप्रियाय नमः प्रभुवावन पादपुष्पाय नमः श्री दत्तराज योगेन्द्र कृपासंविदाय नमः श्री दत्तराज योगेन्द्र पादाब्जवृंदाय नमः सद्गुरु सार्वभौमाय नमः दत्ताय समसंस्थापकाय नमः कुटी जगन्नाथप्रियाय नमः परमार्थ बोधप्रदाय नमः अखंड भजनाप्रियाय नमः आनंदाश्रम स्थापकाय महात्मानंदमित्राय श्री लक्ष्मी रंगनाथाश्रम स्थापकाय श्री लक्ष्मी रंगनाथ देवालय जीवनोद्धारकाय नमः श्री चिदंबरेश प्रतिष्ठात्य नमः आश्रम जीवनप्रियाय नमः विचार जीवनसमुत्सकाय नमः सन्यासी जीवनोत्सकाय नमः सिद्धार्थाश्रम नारायणाय नमः कायशायां प्रथममुनीय मूर्तये नमः सन्यास धर्मनिष्ठाय नमः रंगनाथप्रियाय नमः श्री रंगनाथाश्रम स्थापकाय नमः श्री ब्रह्मपुर स्थापकाय नमः श्री ब्रह्मपुर प्रियाय नमः श्री ब्रह्मपुर सरावासाय नमः ब्रह्म भावनाय ब्रह्म सुष्टाय नमः ब्रह्म चैतन्य संयुक्ताय नमः ब्रह्म विद्वैतकृष्णाय नमः परमेशांत स्वरूपाय नमः पारमाय श्री रामदासमूर्तये नमः महाब्रह्म स्वरूपाय नमः सत्तामात्राय नमः वीतरागभे प्रभवाय नमः कल्याणकांक्षणाय नमः भक्तबांधवाय नमः भक्त कल्याणकाय नमः भक्त ब्रह्मवासाय नमः वांगिरचन्द्र शिलाय नमः दिव्यमागान सदात्मय नमः परम स्वरूपाय नमः स्वपरम ज्योतिषे महाप्रभु चैतन्य स्वरूपाय नमः अग्ना प्रहलादकरणाय नमः भानुभास्कराय नमः समेतनाथ स्वरूपाय नमः लीलामानुष विग्रहाय नमः आत्राणकाय नमः समाराध्याय नमः निर्गुणाय नमः अनंत गुण परिपूर्णाय नमः सर्वमंगल स्वरूपाय नमः योगेश्वरेश्वराय नमः साक्षात् श्री दक्षिणामूर्ति स्वरूपाय नमः श्रीमंगलिंग सद्गुरवे नमः अष्टोत्तर शतनाम पूजां समर्पयामि अत दलिताष्टोत्तर कुंकुमार्चन पूजां करिष्ये ओम सिंधूरारुण विग्रहां कृष्णां माणिक्यमौलिस्वरतारां स्मितं केनापीन वक्षोरहां माणिक्यां परिपूर्णरत्नशशकं रक्तोत्तरं बिभ्रतीं सौम्यां सोनिरक्षस्तरत्नचरणां ध्यायेत् परामम्बिकां ललिताम्बिकायै नमः ललिताम्बिकायै नमः అమ్మ వస్తుంది श्रीराय नमो नमः लसन्नतस्यविद्रहाय नमः महादेव सौन्दर्यालवज्ञाय नमो नमः श्रीकान्तशेखरप्राणलोहाय नमो नमः स्वरूपाय नमो नमः वज्रवाणिज्यकृतिकृताय नमो नमः ग्रस्तोरे कलिसोद्भासनिताय नमो नमः स्मरेकानन्दसमस्तकाय नमो नमः गणाम्बोरोहरोधाय नमो नमः स्वाम्बेव सुखाभानास्ताय नमो नमः असत्सानकानन्दगौणाय नमो नमः मणिरत्नसंगाय गोलाय नमो नमः ताम्बूलपुरस्निरोधनाय नमो नमः पराणमेविचरणाय नमो नमः मंगोलदरुक्षाय चन्द्राय नमो नमः सूलब्धाब्रोदास्वाराय नमो नमः देशोत्तमाङ्गलेन्द्राय नमो नमः सर्वभाषां सुस्त्राब्जाय नमो नमः
चतुर्भावसंयुक्ताय नमो नमः कनकांगकेयोर्भूषिताय नमो नमः भवत्सवर्णसफलदर्शनाय नमो नमः भवमितमनोरथसकराय नमो नमः भाग्यसुंदरमत्वाय नमो नमः दिव्यपुष्पसंतोषविदाय नमो नमः पादार्थाय नमो नमः सत्परागसंकाय नमो नमः कामकोटि महापद्मपीठस्थाय नमो नमः श्रीमन्नरेन्द्रमुद्रिकाय नमो नमः सत्तात्मकमावलिनिताय नमो नमः उत्तरेशाय नमो उत्तरक्षणाक्षणाय नमो नमः उदेशाय नमो नमः अंगकनकापालवीक्षणाय नमो नमः ब्रह्मावेदशरोनाय नमो नमः श्रीमुख्यामरूपसेविताय नमो नमः ब्रह्माण्डाय नमो नमः अनदानमहाचित्रसम्पदाय नमो नमः एकादपुत्रसाम्राज्यदायकाय नमो नमः समानसमानाध्यापादकाय नमो नमः देवदेवस्तोयमानवैवाय नमो नमः सदशोत्भववासुताय नमो नमः देवभक्तशर्मतोत्सलाय नमो नमः राजमहायत्राज्ञवर्तन्ये नमो नमः लक्ष्मीकुण्डसम्भूतश्रेहाय नमो नमः शशाङ्कगण्डसंयुक्ताय नमो नमः हंसवधूवन्दगुणाय नमो नमः मन्दार्जनसुन्दोहिताय नमो नमः गजानन्दनाय नमो नमः व्याजनाय नमो नमः व्याजकर्मभूताय नमो नमः नितान्तसच्चिदानन्दसंयुक्ताय नमो नमः सहस्रसंगाय प्रकाशाय नमो नमः सत्यश्रामदेवताय नमो नमः हरिविनाय नमो नमः महापार्वतीनिवासाय नमो नमः जागस्वप्नसुषुप्तीनां साक्षिभूत्यै नमो नमः महापापोपदापानाविनाशिन्यै नमः सहस्रदेव निलप्रेरणाय नमो नमः समस्तभृतयां भोजन्द्रियाय नमो नमः महामहात्माय नमो नमः सहस्रांशसागराय नमो नमः नमो नमः वाणीगायत्रीसाय नमो नमः महाभूषकानाय नमो नमः लोकान्तराक्षरशरणाय नमो नमः सरस्वती सुन्दरशरीराय नमो नमः भावनामकृष्णस्वरूपाय नमो नमः सत्यसम्पूर्णविज्ञानसिद्धाय नमो नमः सुतोत्फलदाय नमो नमः श्रीदेवन्त्याय नमो नमः शास्त्रविद्यासाधनाय नमो नमः श्रीमानसोदेवसुताय नमो नमः क्षेत्रभक्तात्मजनाय नमो नमः गोपालकन्त्याय नमो नमः नारायणाभिष्टप्रभुवाय नमः सृष्टिस्थितिविरोधान संकल्पाय नमो नमः ईश्वराक्षरणाय नमो नमः आत्ममण्डलसंयुक्ताय नमो नमः मोक्षलक्ष्मी नमः जयलक्ष्मी नमः सरस्वत्यै नमः महाकाल्यै नमः महालक्ष्मी नमः महासरस्वत्यै नमः सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः सर्वशक्त्यात्मसहिता सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः महाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि भक्ष्यभोज्यते नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् इदमर्घ्यं पुनर्घ्यं प्रसन्नार्थ्यं समर्पयामि
गतं दुःखं गतं आर्यमेव च आगता सुखसंपत्तिः पुण्याख्या तव पूजनात् प्रसावेष्ट साक्षात् परब्रह्म गुरु हरि गुरु ब्रह्मा साक्षात् परब्रह्म गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्म गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु ब्रह्मा गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु हर गुरु ब्रह्मा गुरुवे साक्षात् परब्रह्मा गुरुवे साक्षात् श्रद्धानदेवी मलरित्तजलाभिषेकैः नित्यं ब्रह्मादि कुसुमेन पुनर्भवाय नित्यं ब्रह्मादि कुसुमेन पुनर्भवाय जय मंगल नमः पार्वती पदप्रियले अनुदीन गुरुवेणो अनुगोडे भरतीयले ದುಡಿದು ಗುರುವೇನ ವಿಷಯದಾಸ ಹಿಂದುಳಿದು ಗುರುವೇನ ಬೆಳಗಿರೆ ಭಾರತಿ ಅಷ್ಟಾವರ್ಣದ
ಮೂಲದ ಮಾನವ ಜನ್ಮ ಹುಟ್ಟಿ ಬರುವುದೇ ದುರ್ಲಭ. ಕೊಟ್ಟನೆ ಗುರು ಎನಗೆ ಮುಟ್ಟಿದ ಫಲದಿಂದ, ಕೊಟ್ಟನೆ ಗುರು ಎಮಗೆ ಮುಟ್ಟಿದ ಫಲದಿಂದ, ಹುಟ್ಟಿದ ಮಗ ಸಿದ್ಧನ ಹೆಸರಿಟ್ಟು ಬೆಳಗಿರಿ ಜ್ಞಾನಪೂರ್ಣ ಜಗಂಜ್ಯೋತಿ. ನಿರ್ಮಲವಾದ ಮನವೇ ಕರ್ಪೂರದಾರತಿ. ನ ಗುರುವಿನೋಳನು ಗೂಡಿ ಭಕ್ತಿಯಲ್ಲಿ, ಅನುದಿನ ಗುರುವಿನೋಳನು ಗೂಡಿ ಭಕ್ತಿಯಲ್ಲಿ, ಜನನ ಮರಣಗಳಿತ ಜಂಗಮಕ್ಕೆ ಬೆಳಗಿ ಜ್ಞಾನಪೂರ್ಣ ಜಗಂಜ್ಯೋತಿ. ನಿರ್ಮಲವಾದ ಮನವೇ ಕರ್ಪೂರದಾರತಿ. ನಿರ್ಮಲವಾದ ಮನವೇ ಕರ್ಪೂರದಾರತಿ. Peño. Peño. Apa itu peño? Shivaji Manusana. Adik kate. Ayo,